जय श्री राम भाई लोगों, सभी भाई लोग कैसे हो? मस्त हो, मजे में हो? तो मजे में रहना चाहिए। आज एक और नया व्लॉग लेके आया और व्लॉग के अंदर थाने ध्यान छे भाई, गाड़ी से व्लॉग चालू करी छूं। टाइम बज रही छे 10:15 और भाई पापा चली गया था 9 बजे, क्योंकि आज को श्राद्ध को कोई कस्टमर छो जकी बीके गाड़ी एडवांस चाहिए शॉल वॉल की, रांकी वो रात ना कपड़ा लेवो भूल गो। तो पापा ये किया, मैं चालू छूं पहली, तू आजा भाई, मैं भी रेडी हो गयो, 9:15 तक व्लॉग थाने दिखाई चुके भाई, आज जल्दी डाल दियो छो। और आपणे रसोई को काम भाई जोरा शोरा सु चाल रहे छे, तो आज आपणे दुकान पे भी ऊपर कलर पेंट वाला लगाना छे भाई, मन चाहे कहीं भी हो, कोई भी हालत में हो, लेकिन लगाना छे तो लगाना छे, क्योंकि काम ने लेट कोन कर सका। क्योंकि मैंने आया बाद में भाई जो चुंदड़ी को ओजरिया को काम सेट कर रही छूं, बीके लिए भी मैंने एक बार सीकर, रतनगढ़, फतेहपुर अठीन जार आणो पड़ेलो, क्योंकि जार आपणे बड़े भाई साहब जो भी नीलगर हो छे, छीपा हो छे, पांसू जार मिलर वो काम करानो पड़ेलो। आ सब चीजां भाई समय बच्यो छे कम। बीके बीच के पीरियड में भाई साहब म्हारी सासू जी को ऑपरेशन होनो छे, पापा की जियां पित्त की थैली को ऑपरेशन होलो भाई, बाकी पथरी निकली छे 16-16 mm की, या मोटा मोटा डगड़ा, काई पतो काई भाटा खाए जाके सारा घर का ही। खैर पथरी तो म्हारे भी छे भाई, या तो हंसी मजाक की बात छे। आ कोई के साथ भी हो सके छे, आ कोई ये कोनी कि भाई सुशील भाई मजाक कर रहे हो, आप ऐसे क्यों कर रहे हो, कोई के भी हो सके छे भैया। और पतो भी कोनी चाले, बहुत लंबा टाइम बाद में पतो चाले छे। तो जाके भाई पेट में दर्द कंटिन्यू छे ने, तो म्हारी मानो पर्सनल राय दे रही छूं, एक बार सोनोग्राफी कराई लीजो भाई। अगर एक दो दिन छोड़ रे, एक दो दिन छोड़ हो रही है दर्द, तो सोनोग्राफी करावा में आपणे कोई सुइयां तो लाग रही कोनी, जांच जरूरी है भाई। काल ने कोई और दिक्कत हो, इसु बढ़िया है कि पहली आपां सॉल्यूशन निकाल लिया। बाकी भाई अब जा रही हूँ मैं दुकान, पापा ने कोई काम छे, बीके बाद में आज शायद हो सके छे मैं काई करवा जाऊंगा, आईफोन बुक करावा, विचार वही छे, क्योंकि 1200 अगर मंगाऊं तो 10-15 हजार को फर्क छे, बीसु ज्यादा को फर्क कोनी, तो आपां पहली पहली बुक करा। तू यहाँ कहीं बैठ को रही है, कोई सराजी में भाई बिगड़े? कहेगा भाई साहब। पंजा दूगा के? हाँ, पंजा दूगा। भाई, कहीं बैठे बैठे पग में दर्द बोला जाए तो देखो नई वैरायटी आई छे साड़ी में। ए देखो भाई, थाने दिखा दे मैं, देखो, ए देखो भाई, फिर देखो ला, दिखाओ कोन, दिखाओ कोन, दिखाओ कोन, तो आज तो देखो स्टोन लागेड़ा छे भाई। पहली थे खोला यार, यानी कि तुम्हें लेगा, हाँ लेगा वाला, पण प्रिंट अलग छे भाई, क्योंकि देखो सराद चाल रहे थे तो सराद में कुछ तो नयो चाहिए ने, कस्टमर मांगते रहते, कुछ तो मंगाओ भैया। तो भाई देखो, अब बादल डिजाइन बहुत प्यारी डिजाइन, देखो भाई, कोई ने ब्याह का हिसाब से भी चाहो ना, बढ़िया शानदार कपड़ो जो है डेली यूज के लिए भी, तो ब्याह का हिसाब से भी साउंड ये बार ऑर्डर कर सके आप लोगों ने, सही रेटा मिल जाए लो। अभी तो सराद चाल रहे जी हिसाब से, बाद में तो रेटा भाई थाने ध्यान छे काई रेटा हो जाए बस। चल भाई लगा दी सबके नंबर मार्किंग चेक कर कर। भाई मार्किंग में ये करा था भाई कुण सा मील सु आईडी छे, काई आईडी छे, काल ने कोई कट्टी फट्टी निकल जाए तो फिर माने काई ध्यान चले, तरा भंडारा में कुण सी कंपनी की छी, काई छी, कुण भेजो जो, कट्या सु आई छी, सूरत में कुण सी फैक्ट्री सु आई छी, मिल सु आई छी, सारी चीजां भाई देखनी पड़े छे एक एक चीज। तो अब इयां छे भाई पापा तो गया वापस घर आने, क्योंकि पापा ने कोई काम छे। मैं भी कहीं यार पहले तो गाड़ी दूसरी जगह लगा रहे जो, अब जठे लगाओ जो, बटे कहीं उंदरा खूब ज्यादा था सचिन। सुबह भाई साहब कहीं तुड़ा पूरा पक्को करा रहे थे, तो गाड़ी भाई आज धूप में खड़ी कर रहे। आज सी चली गाड़ी सारे दिन। आज तो फिर लगाया कटाया तो फिर। हाँ, ठीक, सारी डंडा कर। तो तू अब यहाँ कर दे, दिन में जार सो जा एक बारी। छाया कर दीजिए गाड़ी मारा। भाई आज सारे दिन गाड़ी सी कर ली, मैं भी भाई 1-1.5 घंटा कोई काम छे वो काम कर रहा हूँ, बीच में पापा जाएला बाहर। और भाई आजकल थोड़ो डाइट वाइट कर रहे हैं, चौथो दिन छे आज को डाइटिंग को आपणो। थाने गांठी लाग रही छे, कोन लाग रही, लेकिन मने ये लाग रही छे कि थोड़ो शरीर हल्को हल्को ही हो जाए। वजन तो कम काई हुयो, पण शरीर हल्को हल्को ही चालता। अब शरीर ने काई छे, 10वें दिन सु ये खेबो करे छे कि फैट खाबा की आदत हो जाए छे अंदर सु बॉडी की चर्बी। तो बा खाबो शुरू हो जाए उससे एक बार आपणो इंजन। सालो तुम आके लेट जाते हो सालो। चलो भाई, आज अब जा रहे थे भाई, हॉस्पिटल जा रही हूँ मैं, है ना? लियो भाई, म्हारी सासू जी ने लेर जा रहे थे मैं हॉस्पिटल। लो चले मम्मी। हाँ, चलो। हैं, चला। अब ऊपर तो दुकान दिखा ले रहा था, लेकिन अब बनवा दी, पास दिखाना। राजकुमार जी से ऑपरेशन कराई। ले रे भाई, ले मन दे दे। चलो, तो सासू जी ने एडमिट करावा के लिए पर्चा वर्चा भर रहे हैं। एडमिट तो कल होगी, हिमांशु तो ले आया कल तो, है? मैं नहीं सुनी ले जाएगा, ये ध्यान रख लेगा तुम दोनों, है ना? शरमा क्यों रहे हो तुम, इधर उधर क्या देख रहे हो? नकारे हो, समझने की कहाँ जरूरत पड़ रही है? नहीं यार भाई, कोनी भाई, बिल्कुल सही कोनी, नकारा ही छे। मम्मी को बोलो थे ब्लड, वो कहीं बोले थे बीपी वीपी चेक, और बीके बाद में मम्मी को ब्लड रिपोर्ट होली, फिर बीके बाद में आज कोन घाला माइन भाई, काल घालाला माइन। ता तीने को करण छे क्यों? है? और भाई, ई भाई के भी जो हमने शिवा की शुगर छे, ये शुगर वाला टाबर है, पतला तो हो जाए यार, है ना? ए बेटा, बताऊं कहीं यार, कहीं खा तो कोन पावला ई, कुपोषण का शिकार हो जाए। सब ने खाए तो इंजेक्शन ही बंद हो जाए, सब रोटी बंद कर देवा। हाँ। चूरमो पहले ले दे। है रे? हाँ। इंजेक्शन ज्यादा खा तो लो फिर। अरे खाए जो चूरमो। सड़ो थे जने हाथ सु गया मारे। फाइल तो बन गई, अब मैं जा रहा आईपीडी के अंदर, बटे इंश्योरेंस का पेपर वेपर जमा करवा। अटे सु है के गेलो? बटिन सु है गेलो। पेपर वेपर जमा करावना, बीके बाद में पॉलिसी निकलवाना, बीके बाद में और भी डॉक्यूमेंट्स भी करावना, पीसे जमा करावना। तो एक वो फॉर्म दे दिया इस तरीका से, अब जा डॉक्टर कना साइन करा ले राणो छे, बीके बाद में ए रिपोर्ट सारी सबमिट हो जाएली और फिर एक मेल आईडी पे मेल करवानो छे बस, और डॉक्यूमेंट देना छे, फिर अटे सु मैं निकल जाऊंगा भाई। बीके बाद में मैं आऊंगा काल रात ने एडमिट करावा, और फिर परसों ऑपरेशन छे, बीके बाद में एक दिन और रखला, फिर छुट्टी देते भाई। अरे तू सही जगह से आ गया बा? सही जा। कोई दिखे यार। अरे दादा और कठिन न घुस जावा। वो कोने यार। वो कोनी यार मैं बी साइड। अरे यार, एक तो अस्पताल अतरा बड़ा बड़ा बणा दीजे, साला समझ में कोना दिख रहा है। गेला ही कळाचूक कर दीजे यार। देखा, चाल ठीक, कठे तो निकले लो गेलो। देखो, म्हारे सासू जी ने तो छोड़ दिया घरां ने, अब वापस जा रहे हैं मैं कठे आईफोन बुक करावा के लिए। भाई बेल्ट लगा लियो यार, और आईफोन बुक कराओ ना, कितना करा लो सुनील? तीन कराओ ना भाई। देखो सारा का सारा ही भैंस की टांगियां मान लो सिस्टम हैंग कर देला। और भैया मैं 1200 लेता, लेकिन थाने ध्यान से 10-15 हजार अठे मैं धूल कोन खावां यार। अब कोई ने खाणी हो जका ने खाओ, लेकिन मैं तो कोन खावां यार। तो 1800 ले ला, इंडियन वर्जन ले ला, तो बीको कांई अलग दबदबो दिखेलो हाथ में, कोई ने खा ला, इंडियन वर्जन है। तो भाई अब जा रहे हैं, पहली कॉफी पिलाएगा के मंजू? तो पहली भाई पीऊंगा यादव जी की कॉफी, फिर कराऊंगा फोन बुक, फिर बीके बाद में जाऊंगा घरां। सुनील, अगर म्हार कन की गाड़ी हो ने, तो मैं पाछला ने हटाऊं कोना। एल्टो ड्रीम कार है। बिल्कुल भाई, बताऊंगा, एल्टो कोना, 800 है। सुन कांई करूं मैं, मैं खाली बैक में रेस भी 15,000, 20,000 रुपये की गाड़ी है। और इको अतरो मजबूत लोहा हो जाए कि आगला नहीं करा आगे पाछला। भाई पिकअप से मजबूत हो जा। बहुत पाके है। हाँ, और भाई मैं यादव जी की कॉफी वॉफी पी लिया। अब जा रहे थे भाई आईफोन बुक करावा, और एक एंड्रॉइड फोन मैं ले रही हूँ, जो ले रही हूँ, और एक दूंगा भाई कुण ने, आपणे हिमांशु ने नहीं भाई, एक फोन एंड्रॉइड दिवाणो जी मने सुनील ने, है ना सुनील? तो मैं एप्पल को फोन बुक कराया, बठे तो बनाया कोनी ब्लॉग। और ये एप्पल को स्टोर भाई, देखो कई सजा मिले जो नयो एप्पल को आया। मिल गई ठंड? हाँ। है? ते घूम घूम आ स्टोर कांई देखता रहो तो यार। हैं? म्हारा चीज समझ में ना यार, बाहर गए थे और सुनील पता है घूम के और उधर देख रहा क्या था उधर? हैं? और भाई थाने एक चीज बताऊंगा मैं भाई, कैसे सजा रखा है एप्पल के स्टोर को बीनणी बना के। यार दो गलत बुक कराया अपन, फोन बुक कराना था तीन, होती जगह देखी जाती। अरे स्नैप मन ध्यान से बड़ा, और स्नैप क्यों बना रहे थे? डेमो दो जो स्नैप वाले। क्या चीज? स्नैप। अरे जो भाई, ओहो, मैरिज गार्डन। मैं देखी गोल्फ गार्डन है। कुल मिला रही है, थोड़ा बहुत पैसा दिया है, बुकिंग कराया। फोन कितने दिन में दे देगा? देखो, 8-10 दिन को नाम लियो जे। दे देला 5-6 दिन में। सबसे डिमांड वालो कलर था अपनो टाइटेनियम डेजर्ट। इने आप गोल्ड खेता पहली। कौन सा भगवान है? तो ये शनि महाराज है। शनि महाराज दिखाओ। ये भाई शनि महाराज देखो, नहीं आपको पेट भाई सारा शनि महाराज को सिस्टम बदल दी। नीचे खांच भी हो रही। कितने डाले? 1 रुपये ली। यार बता यार। 5 रुपए, 2 रुपए। छोटा छोटा टाबरा ने बैठा दिया, अपन चलो मजबूरी से मान लिया, लेकिन छोटा बच्चा से देखो। फिर भी टॉयज बेच रही है। लेकिन वो शनि महाराज में तो नहीं देखियो यार, आज पथरिया के तीन कोचरा घर नीचे से काट लिया, कोई पीपा को तोड़ लिया, हैंडल तोड़ लिया। हाँ। कैसे बेटा, आज शनिवार है तो इससे कमाई का सिस्टम चालू कर दो, बताओ। अरे बे, बताओ कांई कैसे भी यार पथरिया गेट खोल दे टंग टंग, जो आगलो मत ही देनी रंग छोड़ ले जाला। शनि महाराज। आज हमारी साथ चोट होगी, वो टिफिन चाहे कोने जो दीदी घर हंस भी जी। अब इन सचिन कांई करियो भाई, दुकान का काउंटर पर रख गो। अब मैं देखियो भाई, इम तो खाणो खाई जो दूसरो टिफिन आयो लो। अब मैं सचिन ने लाइन गए ऑटो बुलायो, कठे रख गो। मैं दुनिया के होगी कंफ्यूजन में गयो कठे टिफिन, वो कहते भाई साहब बाहर मिल गो। कोई बात नहीं सचिन यार, गलती हो गई हमारे से। कोई भाई साहब, वो तो होती रहे, मेरे से भी घणी होती है। जैसो मालिक जैसो ही दुकानदार, जैसो ही ग्राहक, सारा काम एक जैसा हो रहा है। भाई अब जा रहे थे घर आने। दुकान उकान तो बढ़ा दिया और आज भैया यार देखो, मतलब लेर तो कोना आयो, मैं शनिवार के दिन बुकिंग करा रहा हूँ खाली, लेर कोना आयो भाई आज के दिन में। और मैं देखो गाड़ी उठाई जो आज कोई काम कोनी हो, लेकिन पीछे की तरफ आधो काम होगो तो काल को और आधो काम रह लो। अपनी गाड़ी छठे या सातवें दिन जा रहे लाग पाओ, बत्ता दिन तो यहीं कठे न कठे उल्टी सुल्टी जगह लगानी पड़ेली भाई। और फाइनली भाई आपनो एप्पल को 16 प्रो 256 GB variant आप बुक कराया। 16 प्रो मैक्स मैं क्यों कोनी लियो, क्योंकि प्रो में और प्रो मैक्स में कोई फर्क कोना आयो ज्यादा, ज्यादा कहीं फर्क ही कोना कोई बैटरी के अलावा, तो बी में अपन कोई दिक्कत छी कोनी। और बाकी रही 16 प्रो की बात, तो भाई बी की बात मैं थाने बताऊं, देखो क्यों लियो जो, एक तो जेब में डालवा में इजी रहे और फिर बड़ी साइज को तो भाई आपने एंड्रॉइड रही है। दूसरी चीज प्रो का इजीली जद भी थे घर में भी कोई नहीं देना है या फिर बेचो भी तो इजीली बिक भी जाए भाई। इसलिए मैं फिर सोचो मेरे को प्रो ही ठीक है, मैक्स आप जानबूझ री कोनी लिया भाई, अपन प्रो ही चाहिए, बाकी प्रो मैक्स में भी ज्यादा फर्क कोनी, 10-12 हजार, 15 हजार को फर्क है, मेरे को सही है। 512 GB क्यों कोनी लियो, इसलिए कोनी लियो क्योंकि आप के साथ SSD support जबकि बार एप्पल को फोन। अब SSD support आधा भाई तो जाने कोनी, तो SSD support को मतलब है कि बीके मांय 10,000 रुपए की एक हार्ड डिस्क आवली, फिर 1000 GB को डेटा बन सके। तो आप एक हार्ड डिस्क खरीद ला SSD, जो हमारे एप्पल में लैपटॉप में एडिटिंग में भी काम आवली, ई फोन में भी काम आवली, बी फोन में भी काम आवली, एंड्रॉइड फोन में भी काम आवली। तो बहुत चीज लेना भाई आप। ओ फोन चाहे भाई मैं कोई देवा में कोनो फोन आप ही राख ला, कत्ता दिन रह जाए, बाकी अब चला जा घराने। आज सारा दिन थक गए हॉस्पिटल का चक्कर काट काट, हॉस्पिटल की थकान थोड़ी अलग टाइप की हो जाए यार। तो कहीं काम को पापा? चप्पल पैर और चक्की उक्की चाल रही है आज तो। भैंस की चक्की की मोटर भी सुधर गी थी मां घड़ी आज तो। भाई मां के मम्मी नैना वाली जी जो आज जार सुधरी। कितना रुपये लगे भाई चक्की में, मोटर में? 2600 रुपया। तो ए पानी पा दी। पीयू गुड मॉर्निंग। हाँ। गुड नाइट हो रही है। किचन देखी नई वाली, कितना काम हो गया? नहीं? देख लिया। मजा आ रहा है कि देखने में रोज? हाँ, पापा भूख लगी, कुछ अच्छा खाना है। अच्छा खाना है। भूख लगी है? क्या खाना है? अच्छा खाना है। अच्छा खाना है? अच्छा क्या होता है? टेस्टी। टेस्टी नहीं है घर बनाए जो? टेस्टी खाना है। पेट में दर्द होता है, टेस्टी खाना है। ये कौन है, बाहर का खाना है? आ रहा हूँ। वो पीयू कांई कह री, पापा कुछ अच्छा खाना है। हाँ। कुछ टेस्टी खाना है। वा तो ये करे रोज नहीं। कांई खुवाई बिने आज? टेस्टी कांई खुआ, बिने बता। कांई खुवाई आज? बिने लड्डू खिला दी, दूध पिला दी, बिस्किट खिला दी। और मैं तने आज गुड न्यूज़ कोनी दियो। कांई? मैंने आईफोन बुक करायो आज। अच्छा, तू कांड दे रहो तू गुड न्यूज़? अब दूंला तो मैं, दिन में तो मेरे सासू ने बुक करवा गयो छो। हाँ। एडमिट। अच्छा। काल एडमिट हो जा री शाम ने टाइम। कौन कौन जाएला तो? मैं जाऊंगी साथ। तू कांई कर ली जा? चल जा, तू चल जा। हाँ। कर लीजिए बात, वो कांई पड़ो नीचे निकल। एरिया। हला, हला। काना कोटे कांई लेवा आवलो? गिर जाए पोसा, पोसा की थैली। हाँ, इम चड्डे मरी जब। हाँ, वानू ले लो। ओ कांई काम को छे? ओ भी को है। वॉश बेसिन को, देखा, देख रहा हूँ, लागो भाई। ला जा तो फिर देखा तो सही। चलो भाई, तन किचन दिखावा, वन, टू, थ्री एंड, और यार फंस गो तो गेट, वो तो खराब हो गेट, वो भी। ओहो, इम्प्रूवमेंट। चप्पल साफ ही जास तो। आए हाय। बिजली वालो कोन आयो आज? कांई? हाँ, ओ वॉश बेसिन सही छे पापा, ये कि यार वो मन सही कोन लाग्यो, अतरो बड़ो सही हुई जो। उल्लाएगा बर्तन में लो, कांई? हाँ, फिर लगाओ ला कटे सिंक ने। अटे कटिंग कोन करियो हलवो? फिर अब बर्तन धोवा वाली मशीन अटे क्या होली? हाँ। अच्छा, गेट दूसरो बनवा रहे थे। हाँ। फोल्डिंग का इन बारन खुल बड़ो कर दियो। हाँ, बारन खुल जासी तो फिर। वो तो भाई गेट भी अड़े लगो। नहीं तो फोल्डिंग बोलो। हाँ, तो बारन फोल्डिंग वालो जालो फिर। बोलता ने थोड़ी सो तुम कोने। हाँ। अठे थारी टी-शर्ट व्हाइट वाली टकरी। मन तो दीखगी पहले दणी, पण बुर बुरा की फिर बा। और भी जो बठे सामान अठे। बोल थे दोनी बाप बेटो अतरो ध्यान कोन राख सको। साला मैं घर के माय कत्तो ध्यान राखूं। कारीगर सु लेर बेलदार तक। यार कलर में तने सही लाग्यो ग्रेनाइट वो। वो दूसरो लागलो रे, वो ही थोड़ी लागलो। अच्छा, एक ऊपर एक और लागलो। हाँ। वो तो एक डेमो छे, डेमो। अच्छा, अभी पिक्चर बाकी है मेरे दोस्त। हाँ। और भाई, या देखो पुरानी रसोई को बाटो चेंज कराया जा। इके की सही भी निकाल। हाँ। वो देखो मिसमैच रह लो अतरो सो। पापा, ये मिसमैच को इलाज करोला? ओ मिसमैच को नो मार्बल पुरानो नया को। अब ए कर दिया तो कारीगर। सेपरेट पूरा नया डाल देता यार। मैचिंग मिला था, मिला था। अब भाई कमाई नीचे से लेर ऊपर तक टाइलां लागली कंप्लीट। ओ आगे पापा बाटो भी लगवा दिया, सीधो खोड़ो बाटो भी लगवा दिया ताकि सिलेंडर फिलेंडर के सीम ना आवे। अटे सिलेंडर बारन लागलो, इटी तो आटा की टंकी रहली। सिलेंडर को बारे छेद निकला दिया? हाँ, कोई नहीं, छिप हो जाए, वो छिप जाएगा। अच्छा, हैं? हाँ। हाँ, मम्मी तो ये की चीजें सिखाओ। बच्चा तो बच्चा ही सीख जासी आप ही। वासी आ जाए तो बाहर लुक जाए यार, एक माए। अरे, बहुत अच्छा बनाया। भाई, लेकिन अब पपड़ा पपड़ा काई कोन दिखेला, थे रुक जाओ, 5 दिन और रुक जाओ, दिखो बाद में। काई रुक जा रहा, हमारे पर कारीगर तो खरबू कोन मार रहे। क्यों? बाकी इन पूरी तोड़ ताड़ पूरी टाइलां लगाओ। हाँ, टाइलां लगाओ तो। अच्छा, मां का तो हाथ जोड़े कोने सुधा। क्यों? दम घुटको ये तीसी में जब बेचा पाकी दीवारा। तो घुटको तो मैं काई करा, थारी गारंटी थारी जब मैं थोड़ी। भाई बिल है। हाँ। दीवारा, अरे अति सी टची गई जब तो नीचे नीचे की। जी मार गदरोल उठी जो कूलर चला लिया, वहां दम घुटको सड़ा। हाँ। कूलर चलाऊं। काई घुटो चाहे सु, सिलेंडर तुम्हारो ही लवाया, धीरे धीरे मार लियो चाहे। काम कर लो तो काम का ही पीसा जवाया। कोई कोन दे फ्री पॉकेट में। ऊपर पंखो दिखा दे, 10 का। ओ भाई। पंखो चालू, पंखो चालू भी ये उठी गदरोल। चलो, तो पंखा क्यों चलाओ तो? पापा, एक पंखा को पॉइंट और देनो पड़लो बीच में। जी, गुड गो। सेंटर में। हाँ, पंखो को चलाओ। पर सही छे पंखो, एसी लागलो। हाँ। एसी लाइन डला दियो, काल भी बुला। माइक्रो कट लागलो भी को, वो बता दे, चीन कर दे। देख, मतलब तीन पॉइंट लगवाना छे बिजली का। एक पॉइंट तो अठे, अठे माइक्रोवेव और थाको वो जो भी रहो इंडक्शन, ठीक? पॉइंट अठे, कदी मिक्सचर ग्राइंडर काई भी चलानो, मतलब दो दो पॉइंट लाम। और इमा स्विच है ना, अठे एक पाइप जायली ऊपर, अठे, और अठे वाली भी अठे जायली। फिर जो ऊपर फर्नीचर लागलो, फर्नीचर के अंदर लाइट रहली। तो रहली, हाँ। लाइट तो। लेकिन वो कट लागलो? काई? आरओ। आरओ ठीक लागलो। पानी को ही। हाँ, हाँ। आरओ ठीक लो। आरओ ठीक लाग जालो। सारो पानी को कंप्लीट काम ठीक। आपन सिर्फ मटको, मटको भी कूणा में रखनो पड़ो। आ कौन खरीदे ने? मटको अठी जगह ही कोन रही इतनी। क्योंकि जे अतरो थारो वॉश बेसिन जालो, फिर अतो थन स्लैब भी जाए जे काम करवा अठे। खाली किचन को एक जन ये जाए। बाकी वो स्लैब लंबो रहो, कटिंग फटिंग जो थे करती रहो जो ने बेसन गोल ना करना ए। अरे भाई, देखो, कल तो भगवान बना दे, इतना सुख हो जाए। भगवान बना रही से तो। चलो भाई, बढ़िया काम हो। वो वॉश बेसिन सही जगह, वो बढ़िया लिया है। अरे, वो तो पीपा को चद्दर वो छे कोन, पसो ही जो चाइनीज तो है। पण सुशील एक और छे। हाँ। तो हाँ। वो मतलब पूरो स्टील को और पाछा कोटिंग छी। सही जो भी। सब्जी तो बड़ा कोन छो। सही जो, सही जो। बाटी और ए खा रहे था, मम्मी आज टिफिन लगा लूर भाई पैक कर पहली रख दी, क्योंकि धूल धमास हो रही घर में। और पीयू को देखो दूध पीने का गिलास, सुंदर बच्ची का सुंदर गिलास। चीनी डालो। चीनी डालो रे। चलो भाई, मैं दूध पी रही हूँ, महिंद्रा को गिलास भाई साहब। देखो कंपनी की चीज हम पिए जा रही, सारो काम क्यों पियो? हाँ, हम तो नका ना हमारा बहुत पसंद। कब पाया? ओ आश्वासन। एक रात में तो माथो पचा रहा जा। उठा ले। दिखाऊं थाने। वो ये लिया। एक ऊपर वो सब्जी भी दो बाबा। मैं कर ला तो सब्जी भी है। वो कल लगे, मैं दिखाऊंगा था। मैं रसोई को काम चाल रही है। आगे तो गाड़ी में खाच बड़गी गरद। कौन के? मिस्त्री आगे। आगे लाया और रोज ना काम से कैसे कर दो, परवाह तो चाहिए। कर दिया परवाह तो आज। वो देखो, कर दिया तो परवाह। धूल धमासो हो रहा है। मैं तो कूलर चालू किया तो चालू ही कोनी चालू। अरे तो कूलर तो बाहर चला था बे। अरे तो बाहर नहीं तो। एक खिड़की में लगा दिया था, ना वो ठीक निकल जाए। चलो क्यों करे? एक लाइट ही कोनी। पॉइंट में लाइट अटकी की वार लग गया। नहीं, ठीक हो ना? अटकी? ये तो डायरेक्ट है, वो तो बड़े। बापा चेक नहीं हो। मैं ये क्या? अच्छा, वो नीचे को प्लेटफॉर्म इतो बड़ो बना है। हाँ, उतरे तो ऊपर को बना दो। ऊपर को ना हो। अब लगाओ ना इनके सीमेंट। हाँ। अजय, ई में तार है वो बोर्ड में। और टोल खींचा था नहीं तो। मिस्त्री साहब का वायरिंग दोबारा डाल दो। करवा लिए। टाइल बट नहीं लगानी थी। हाँ, पूरी में लग रही। ए दीवार टूटा टूटी। साथ तक बैठा था। हाँ, वो टूटा टाटेड़ो रमा दी बोल रहे फिर। और दिला में दराड़ा पड़े, फिर दीवार में पड़े। टाइल तो देखो, प्रोफाइल में लगी क्रैक में तो। हैं? टाइल में क्रैक। टाइल तो नहीं क्रैक। थाकी भी नींद खोटी क्या हो रही है? नहीं, मारी बोल रही, मैं सीधी की बात कर रहा। क्या? की बात है, टाइल में क्रैक आ जाए। मैं जा बहुत दिन का था ना सारा परिवार। हाँ। तो कदे भी दिल में दराड़ कोनी ले, मैं दीवार में दराड़ ले। अरे बेटा, वो चावा चा। आ थाका हाथ में है।